4, 3, 2, 1, एक्शन। मेरी बातों को सुनते रहना, रिएक्शन देना प्रॉपर। सोए हुए हो, बाजा बजा, हल्का सा नींद टूटा। कट, कट, अरे नहीं। चलो, रेडी? ओके, रेडी रहो सर। 4, 3, 2, 1, एक्शन। नींद में रहो, नींद में रहो, नींद में रहो। अब संगीत सुनाई दिया, नींद टूटी। हाँ, हाँ, आँख खोले, क्या बज रहा है? हाँ, उठे। आउट। Cut, okay. Action. और एक्शन के बाद डायरेक्टर के इशारा में हीरोइन कइसे पलंग ले उठ के चल दिसे, ओकर बाद कट के आवाज। अच्छा लगिस ना देखे में? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो अपन चैनल छत्तीसगढ़िया संगवारी और मैं आप मन के संगवारी विषम देव यादव। अक्सर जब भी छत्तीसगढ़ी कोई नवा फिल्म लगथे, त हमन आप मन ला टाकिज ले जथन, टाकिज में दिखाथन कि लोगन के का रिस्पांस है और वो फिल्म कैसे बने है, का अच्छा है, का बुरा है, ये सब चीज़ हमन दिखाथन। यही बीच में हमर बहुत सारा संगवारी मन है जो हमन ला कमेंट कर, जैसे कि फिल्म ह टाकिज में लगे से पहले कैसे बनथे, का होथे, कैसे ओकर शूटिंग होथे, ओहू ला देखे के ओमन ह डिमांड कर रहिसे, मांग कर रहिसे। वही ले देखते हुए आज हमन आए हैं एक होटल, श्री होटल में, जहाँ एक फिल्म की शूटिंग चलथे और फिल्म के नाम है दिलदार मोर यार। त अभी फिल्म के शूटिंग के तैयारी चलत हे। देखे अपन बहुत सकन लाइट वाइट लगे हे, आधे ऊपर में बड़े बड़े लाइट लगे हे। अब फिल्म के जो टेक्नीशियन मन हे, ते मन ह अपन अपन काम काज ला देखत हे। तो देखथन, आओ, बातचीत करबो, सुनबो कैसे फिल्म के शूटिंग होथे और कैसे शूटिंग होथे, का का काम लगथे, कैसे होथे, सब आप मन देखबो, दिखाबो। तो ये अभी सब तैयारी के बीच में हमर डायरेक्टर लहरी जी जो है कुछ सोच में, कुछ प्लानिंग में बैठे हैं। तो लहरी जी, बहुत बहुत नमस्कार। जी नमस्कार, बहुत बहुत। थोड़े से लाइट तरफ हो जाते तो फोकस आतिस थोड़ा पूरा। लाइट के तरफ है ना? हो जाते हैं, हाँ, ऊपर आ जाता है। यहू ठीक है। तो लहरी भाई, कौन सा पिक्चर के शूटिंग चलत है, कतेक हो गए शूटिंग अभी? हमन हा दिलदार मोर यार में एक फिल्म बनात हन, ओकर हमन शूटिंग करत हन। लेकिन आगू गोठियाए से पहले मैं अपन दर्शक मन ला पहली जोहार लेता हूँ भैया, काहे कि हमर माई बाप है मैं। हाँ, हाँ, हाँ। अब आप पूछो, हाँ, पूछ तो डरे, मैं जवाब देता हूँ। दिलदार मोर यार फिल्म के हमर शूटिंग चलत है और हम अपन अंतिम चरण में है शूटिंग के। हमर आज ये आखिरी शेड्यूल है, मतलब ये शेड्यूल के हमर आखिरी शॉट है। हम ये सीन करत हन, आज के बाद हमर ये जो फिल्म है ओकर शूटिंग ओवर हो जाही। तो आप मन के एक चीज देखे हो कि बहुत सारा पुराना कलाकार मन से प्रकाश अवस्थी जैसे मन से घलो काम करे हो। अभी आपके जो कास्टिंग में देखे हो ते मन खुद नया कलाकार है, हीरोइन थोड़ा बहुत करे, लेकिन कह सकते हैं कि ओकर बावजूद भी फिल्म छत्तीसगढ़ इंडस्ट्री में तो एक नया ही है। तो तैं हा जब नया कलाकार मन के साथ काम करथस तो का दबाव रथे, का चुनौती रथे, कतेक आप मन ला तकलीफ होथे या फायदा मिलथे नया कलाकार के साथ? नहीं, नहीं, नुकसान फायदा तो ऐसी कुछ बात नहीं है, बल्कि नया कलाकार मन के साथ एक सीख, एक नया अनुभव मिलथे। जब मैं हमेशा कोशिश करता हूँ, मैं मतलब सिखाऊँ नहीं कि ऐसे एक्टिंग कर, ऐसे चल, वैसे रेंग, ऐसे बोल, बल्कि मैं कोशिश ये करता हूँ कि ओकर मन के अंदर जो ऑलरेडी जो टैलेंट है, जो छिपे हुए प्रतिभा है, ओला बाहर कैसे निकालूँ, तो मैं बाहर निकाले काम करता हूँ। और जो अनुभवी मन है, ते मन ला बाहर निकाले की जरूरत नहीं, ओकर मन तो अब करे हुए आदमी है, लेकिन तब ओला कैरेक्टर के हिसाब से कैसे डिजाइन करना है, कैसे बोलना चाहना है, वो तो एक डायरेक्टर के फर्ज है, वो करना है तो करे पड़थे। लेकिन नया मन के साथ काम करे मोला मजा आथे, बहुत मजा आथे। अच्छा ना, ठीक है। तो हमर दर्शक मन ये जानना चाहते हैं कि अभी आज के तो जो शूटिंग में कतेक झन हाबे अभी टीम में काम करइया? आज के हमर जो शूटिंग चलत हे, ओमा अगर ओवरऑल यूनिट ला देखबो, हाँ, हाँ। त 30 से ऊपर हमर, 30 से ज्यादा मनखे के टीम है। अच्छा, मतलब मेकअप में ये सब जो लाइट वाइट लगावत हे, मन सब ल से मिलावत हे। हाँ। अच्छा, तो अतेक तीन झन ला एक साथ काम कराना घलो अपन आप के चुनौती रहिथे। तो करे च ला पड़थे, कैसे करबे? है ना? हाँ। ठीक है। अच्छा, अउ ये बताओ कि पूरा काम करते समय तो आप मन तो कहानी वानी सब पहली कागज में लिख डरत हो। काम करे के बेर में का चीज देखे ल पड़थे आप मन ला? टाइमिंग घलो रहत होही, मैनेजमेंट भी करना है और लोगों से एक्टिंग कराते वक्त लोकेशन के हिसाब से जगह वगैरह देखना, तो का चीज में सबसे ज्यादा ध्यान डायरेक्टर के रथे? बाकी काम तो बाकी टीम मन करत रहिथे। नहीं, ध्यान तो ऐसे है कि हर फील्ड में, लोकेशन में भी, आर्टिस्ट के परफॉर्मेंस में भी, और टाइम ला भी ध्यान में रखे ल पड़थे। सब लोग मैनेज करके प्री प्लान काम करे ल पड़थे। बिना प्लानिंग के काम करबे तो समय के बर्बादी होही, और होबेच करथे। बिना प्लानिंग के काम नहीं करना। जब प्री प्लानिंग का मैं जो भी करता हूँ, मैं तो सब झन मैक्सिमम आदमी मन इसने करथे, प्लानिंग के साथ काम करो, प्री प्लानिंग बिल्कुल। जैसे हम अभी ये सीन करत हन, तो एकर बाद अगला सीन का करना, ओकर तैयारी पूरा हो जाना चाहिए। आर्टिस्ट मन ला डायलॉग पूरा याद हो जाना चाहिए, लोकेशन हमर परफेक्ट हो जाना चाहिए। और लाइटिंग के मैटर ऐसे है कि ऊपर लाइट तो थोड़ा जोर बारिश है। लाइटिंग के ऐसे है कि एक सीन होए के बाद दूसरा लाइटिंग लगी, वो तो तय है, वो तो लगे लगी, ओमा बस थोड़ा सा टाइम लगथे, कारण कि ये जरूरी चीज़ है, होतेच का। कतेक दिन हो गइस शूटिंग चलत अभी? हमला लगातार 27 दिन वैसे हो गए, और डे नाइट अगर अपन काउंट करबो तो 2-4 दिन ऊपर मान ले। अच्छा का, तो 27-28 दिन यानी एक महीना के शूटिंग हो गए हे, समझ ले। अब शूटिंग ला टाकीज में जाए बर अउ के दिन काम करे लगही? टाकीज में जाए बर एकर जो पोस्ट प्रोडक्शन होथे, हर फिल्म के हिसाब से ओकर पोस्ट प्रोडक्शन के गति के हिसाब से निर्धारित कर जाथे। कई बार ऐसे होथे कि 2-4 महीना में काम कंप्लीट हो जाथे, कई कई बार तो साल भर लग जाथे। मैं खुद बतौर निर्देशक अगर कोई दूसरे प्रोजेक्ट में बिजी हूँ, तो एती पोस्ट प्रोडक्शन ला मोला होल्ड करे पड़ही या फिर काम तियारे पड़ही, देल पड़ही जिम्मेदारी कि ये काम करके रखो, मैं आके एक बार देख लिया करूँगा, समझ जाऊँगा, ओके है तो ओके। मतलब प्रोड्यूसर मन ला बोले पड़ही कि डायरेक्टर मन लगातार काम मत दे, जल्दी काम नहीं होही। नहीं, ऐसे बात नहीं है भैया, प्रोड्यूसर तो हमर माई बाप हुई, हम ओकरे भरोसा हम चीज करथन, जो भी करथन, तो प्रोड्यूसर तो हम जितना हम हेल्प कर सकते हैं, हेल्प का करथन, मतलब जितना ज़्यादा ओकर सपोर्ट कर सकते हैं, ओकर फायदा कर सकते हैं। मोर तो पूरा ध्यान प्रोड्यूसर के पैसा और काम दोनों बचाए में रहिथे। मैं बिल्कुल अपन काम कर रहा हूँ और ओकर नुकसान भी मत हो, मैं ध्यान लगाता हूँ बिल्कुल। अच्छा, काम करे में कैसे लगथे तुम्हारा? कतेक मजा आथे कि टेंशन रथे? बहुत झन 30-40 झन लगे में जात, कैसे लगे? वैसे मैं तो अभी देखत हूँ, थोड़ा देर ब्रेक हो रहिसे, चाय नाश्ता चलत रहिसे, लोगन मन काफी गप सप घलो मारत रहिसे, टाइम मिलथे मतलब शूटिंग के बीच में? नहीं, समय व्यतीत होना चाहिए और हंसी मजाक के साथ काम होना चाहिए। मतलब सीन गंभीर है, वो अपन जगह है, हमर काम में गंभीरता है, वो अपन जगह है, लेकिन हमर जो व्यक्तित्व है, हमर आपस के व्यक्तित्व, हर व्यक्ति, चाहे वो कलाकार हो, चाहे टेक्नीशियन हो, कैमरा मैन हो, मेकअप मैन हो, या जो भी टेक्नीशियन है, लाइट मैन हो, कुछ भी हो, या खुद मैं क्यों ना हो, तो अपन जो व्यक्तिगत, अपन जो हंसी मजाक के माहौल है, ओला कम नहीं होना चाहिए, ओकर से एनर्जी बने रहिथे। अब ऐसे तो नहीं है, काम नहीं तो जबरदस्ती नाचत कूदत हन, वाला मैटर नहीं है, हंसी मजाक हो तो बात हो, विचार विमर्श हो। ठीक, ठीक। चल, बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। धन्यवाद। अच्छा से आप मन अपन शूटिंग कंप्लीट करो, हम अपन दर्शक मन ला दिखाथन कि वो कैसे कैसे शूटिंग हाँ, जरूर, जरूर। लाइट वाइट अभी लगथे, आधा लगे है, लगत है वहाँ। हाँ, बस हो गए, नीचे सब जगह लाइट लगे है। हाँ। और फिल्म के हीरो जो है वो बैठे है, तो वो कहूँ कि थोड़ा लाइमलाइट में आ जा, अंदर अंगार हो जाए थोड़ा। तो ये हरे, ये फिल्म दिलदार मोर यार, यही नाम है ना पिक्चर के? दिलदार मोर यार के हीरो भी है और एकर निर्माता भी है, है ना, अज्जू सतपथी जी। जी। है ना? तो अज्जू जी, ये बताइए, शूटिंग अभी लगभग एक महीना हो गया, कैसे लगा तोला, कैसे अनुभव है शूटिंग के अभी? बहुत बढ़िया लगा, मेरे लिए तो ये पहली बार था और सब चीज़ें इतना बढ़िया से हो रहा है, तो जो एक्सपीरियंस है मेरा जा रहा है, जो अनुभव जा रहा है, वो बहुत बढ़िया जा रहा है। एक तो नया है और अच्छा है, तो बहुत खुशी है सर, बहुत खुशी है और बहुत उम्मीद है कि ये फिल्म बढ़िया होगी, जिस हिसाब से जा रही है। कहानी का में आधारित है पूरा कहानी, अभी हम आप से नहीं पूछा, लेकिन है कहानी बेसिक का चीज में फोकस है अभी में? कहानी एक्चुअल में है तो उसका सेंटर पॉइंट तो लव स्टोरी ही है। अच्छा। पर कोई दो जन के बीच में नहीं है, ये चार जन का मैटर है। अच्छा। तो ये लव ट्रायंगल नो है, ये फोर एंगल वाला ही। हाँ, वो सब वाला सीन है। अच्छा, तो थोड़ा इंटरेस्टिंग होही, रोमांचक है, मतलब। इंटरेस्टिंग है। ठीक है। बहुत इंटरेस्टिंग है स्टोरी। और ऐसे मतलब एक जो है दूसरे से प्यार करती है, वो किसी तीसरे से प्यार करती है, फिर ये इस टाइप के सिचुएशन से, तो वो सिचुएशन से शुरू होता है, फिर जाके सुलझता है सही तरीके से। तो जिसमें बहुत सारी चीज़ें, मतलब लोगों के लिए सीखने के लिए भी है कि लाइफ में अगर लव करते हैं या प्रेम में एकर से पहले कभू आप तो शूटिंग देखे रहे हो या शूटिंग में हिस्सा ले रहे हो, कभी एक्टिविटी करे रहे हो का? एक्टिविटी हुआ है। अच्छा। एक्टिविटी ये हुआ है कि इससे पहले मैं कुछ गाने बनवाया था, तो उस गानों में मैं परफॉर्म किया था, बस वही था। उसके बाद ये फिल्म है। तो गाना में एक्टिंग करना और फिल्म में एक्टिंग करने में कैसे अंतर लगिस? हाँ, डेफिनेटली, क्योंकि गाने में आपका ऑडियो जो वो रेडी रहता है। हाँ, हाँ। ऑडियो बजाते हैं अपने को, लिपसिंग एंड गाने का तो आप देखे ही, थोड़ा डांस वांस थोड़ा सा रहता है और मूड थोड़ा सा अलग रहता है। और बाकी जैसे आप ड्रामा पार्ट में आते हैं तो साइलेंट में आपको डायलॉग्स एंड फील करना है, वो जो कैरेक्टर आपको मिला है तो वो कैरेक्टर पे पूरा जाना है, जो कि मैंने जाने की पूरा कोशिश किया है इस दौरान में, इस फिल्म की पूरे शूटिंग के दौरान में जो कैरेक्टर मुझे मिला है, मैं वही हूँ करके फील किया हूँ, तो उसमें एक अलग मजा आता है। अच्छा, मतलब पूरा शूटिंग में एक महीना ते अपन कैरेक्टर में रहते हैं। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा। आज भी हूँ, आज भी हूँ। ठीक है। तो एज पर कैरेक्टर जिसके ऊपर गुस्सा आना चाहिए, एज पर फिल्म के स्टोरी के, वो अभी भी आ रहा है, और जिसके ऊपर प्यार आना चाहिए उसको अभी भी आ रहा है। हमर डायरेक्टर साहब नितेश जी कैसे, काम धाम कैसे लगे? बहुत बढ़िया है। थोड़ा डांटते थोड़ी ज्यादा? नहीं, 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 बहुत बढ़िया से गाइड किए हैं, तो इसीलिए पहली बार में अच्छा कर पा रहे हैं हम लोग, तो उनके तरफ से तो बहुत बढ़िया है सर। वैसे तो सब अच्छा है, लेकिन ये पूरा टीम में बहुत सारा है, कैमरामैन है, लाइटमैन है, मेकअप दादा है, हीरोइन घलो है, भुला गए हम ओकर नाम ला। काकर साथ थोड़ा अच्छा नहीं, सबके साथ, अच्छा सबके साथ बहुत अच्छा बॉन्डिंग है मेरा। आप अगर सारे टीम के सारे आदमी से बात करेंगे तो आपको पता चलेगा, एक भी ऐसा नहीं है कि जिसके साथ मेरा अच्छा बॉन्डिंग नहीं है। अच्छा, ये पूरा एक महीना शूटिंग में दौरान में ऐसे कोई इंसिडेंट, घटना जेला ते पिक्चर शूटिंग खत्म होए के बाद भी याद करबे, ऐसे कोई है? सर, हर एक दिन याद करने लायक है। हर एक दिन याद करने लायक है। हर एक दिन नया नया ही हुआ है चीज़ें। और बाकी जितने भी लोग हमारे साथ काम कर रहे हैं, वो लोग दिल से बहुत बढ़िया है और अपने काम के प्रति बहुत ईमानदार है। और क्योंकि स्टोरी है, स्टोरी तो आगे बढ़ती जाती है, तो अभी 2 घंटे में हम जो देखेंगे, हर सेकंड में स्टोरी में ट्विस्ट आता रहता है, वो हम रोज़ कर रहे हैं अभी ये महीने भर में, तो हमारे लिए भी नया है। रोज़ इंटरेस्टिंग रहता है, तो रोज़, मतलब, हर दिन जो है वो यादगार है इसमें। ठीक, लाइट वाइट घलो लग गए, शूटिंग शुरू होने वाला, तो थोड़ा हमन ला ब्रेक ले पड़ही देखे बर, अउ बातचीत करबो, तो ओकर से पहले देखथन थोड़ा सा शूटिंग। ओके। 4, 3, 3, साइलेंट, 2, 1, एक्शन। अरे दीपक, तू यहाँ क्या? अरे सुनो, मैं तो यहाँ साहिल को घुमाने लाया हूँ। ओहो, मतलब हनीमून। सोच सकते हो ऐसा। भाभी कहाँ है? ये कमरे में आराम कर रही है, तुम लोग यहाँ क्या कर रहे हो? अभी नीचे हमन देखेन कि थोड़ा देर शूटिंग चलत हे, जैसे लाइट वाइट लगे हे और बाकी जो टीम के जो कलाकार हे, तेकर मन के शूटिंग चलत हे। ये फिल्म के हीरोइन के हमन चर्चा तो करेन, लेकिन ओकर से आप मन के मुलाकात नहीं करा हन। तो हमर बीच अभी बैठे हे फिल्म के हीरोइन डॉली या दीपिका सिंह, है ना? डॉली मतलब एक करीबी नाम है शायद, तो नहीं निकले, घर के नाम है, है ना? डॉली घर के नाम है। तो डॉली जी है जो है, अब बहुत अकन भोजपुरी फिल्म कर चुके हैं, छत्तीसगढ़ी घलो के है एकर चौथा या पांचवा फिल्म है। हाँ, तो वो है मोर दिलदार मोर यार फिल्म के हीरोइन है। थोड़ा देर पहले आप मन एकर सीन देखे हो, छोटे जरूर रहिसे, लेकिन काफ़ी असरदार रहिसे। तो डॉली जी, बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं तोहर अवैया ये जो फिल्म शूटिंग चलत हे एकर। पूरा अभी एक महीना के लगभग शूटिंग चले हे, कैसे रहिस अनुभव, का लगत हे, का शेयर करना चाहू हमर दर्शक मन संग? सबसे पहली मैं आप सबो सीजी खबर के सबो झन ला प्रणाम करत हूँ। जय जोहार है मोर तरफ से। और मैं बताते हुए बहुत खुशी होत है कि अभी जो हमन फिल्म करत हन दिलदार मोर यार के, बहुत अच्छा शूटिंग चलत है। और एक महीने से जो शूटिंग करे हन, बहुत अच्छा रहिस हे, बहुत मज़ा आइस हे। और लहरी जी के साथ तो ये मोर दूसरा, तीसरा फिल्म है। एक मैं करे रहे हूँ, सबसे पहली मैं करे रहे हूँ मोला वही लड़की चाहिए, ओकर बाद से मैं करे रहे हूँ, का बोलथे, भागमानी। तो भागमानी अवॉर्डेड फिल्म है, मोर शॉर्ट फिल्म है। और ये तीसरा फिल्म है दिलदार मोर यार के सर के साथ, तो बहुत अच्छा लगत है। अच्छा, तो आप भोजपुरी में भी काम करे हो, छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में भी काम करत हो, तो का अंतर लगिस आप मन ला दोनों में? दोनों में मैं ज़्यादातर मैं बता दूं कि हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म होथे, वो जो है थिएटर में लगथे, थिएटर में रिलीज होथे। एकरे सेती मतलब यहाँ पे ज़्यादा मतलब वो, का बोल सकत है कि मतलब ज़्यादा यहाँ पे पॉपुलैरिटी ज़्यादा मिलथे, ऐसे मैं बोल सकत हूँ। काबर कि जो भोजपुरी फिल्म है वो बहुत बनत है, लेकिन वो अभी चैनल में रिलीज होवत है। भोजपुरी फिल्म में और छत्तीसगढ़ी फिल्म में सिर्फ लैंग्वेज के फर्क है। ये बोला जा सकथे कि हमर छत्तीसगढ़ में अभी सिर्फ जो भी ज़्यादातर फिल्म लव से रिलेटेड बनथे, पारिवारिक बनथे। पहले तो भोजपुरी में भी मतलब पारिवारिक उतना ज़्यादा नहीं रहिसे, पर अभी जो चलत है भोजपुरी फिल्म में वो सास बहू के ज़्यादा चलथे वहाँ पर, और अभी वहाँ पर भी पारिवारिक चलथे। तो सिर्फ लैंग्वेज के फर्क है, बाकी तो वही लव स्टोरी, ट्रायंगल, वही एक्शन, वही मतलब पारिवारिक, तो सेम है। मतलब छत्तीसगढ़ी और भोजपुरी में कहानी लगभग एक ही जैसे है। हाँ, मतलब सेम बोल सकत हन, काबर कि अब भोजपुरी में भी बहुत ज़्यादा सुधार आ गए हैं पहले से ज़्यादा। अब तो पारिवारिक फिल्म बनने लगे हैं वहाँ पर भी। बहुत सारा वैसे वो टीवी में आथे, त हमन देखथन भी भोजपुरी फिल्म बहुत सारा। और हमारे यहाँ के तो बहुत सारे टेक्नीशियन मन, डायरेक्टर मन हा, कैमरामैन और कलाकार मन भोजपुरी में जाके काम भी करे हे, बहुत सारा सुपर डुपर हिट फिल्म भी दे हे भोजपुरी में। ये फिल्म में आप मन का का किरदार है, किसी टाइप के किरदार है और कतेक मजा आइस ओला करे में? ये फिल्म में मैं लीड कैरेक्टर करत हूँ और एमा हमन चार लीड हन। एक मैं हूँ, मोर साथ अज्जू जी जो मदन के, मदन नहीं, दीपक के कैरेक्टर में है, और भूपेश जी है, भूपेश लिल्हरे जी जो मदन के कैरेक्टर में, कंचन जी है, कंचन जी के कैरेक्टर नेम तो याद नहीं आते। तो एमा मतलब बहुत अच्छा लव स्टोरी है हमर, चार परिवार की कहानी है। और सबसे जो मेन कहानी होथे वो मोर ऊपर से इर्द गिर्द घूमथे। तो बहुत अच्छा लगत है, बहुत अलग कुछ करत हों मैं हा। ऐसे तो मतलब लव वाला बहुत सारा सीन कर चुके हों मैं पहले भी पारिवारिक, तो बाकी ये जो फिल्म है ये थोड़ा अलग है। अब मैं ज़्यादा डिस्क्लोज नहीं करूँ, काबर कि आप मन जरूर आके देखो ये फिल्म ला, तो आप मन ला समझ आही। ठीक है। अच्छा, हमारे यहाँ के जो टेक्नीशियन है, जिमन काम करते हैं आप मन के साथ में, मेकअप है, लाइट में, और जिन भी तमाम तरह के जो काम करने वाला मन है, ओमन, ओकर मन के काम कैसे है? तोहर भोजपुरी इंडस्ट्री में बहुत पुराना है, हमर छत्तीसगढ़ी फिल्म से तो ओकर अपेक्षा में जो है नवा है, तो दोनों में आप मन ला कैसे लगिस, कौन ज़्यादा मिलनसार है, कौन कतेक पान अच्छा काम कर पाए, दोनों में कुछ अंतर कर पाहू, तुलना कर पाहू? नहीं, तुलना तो मैं नहीं कर पाऊँ, काबर कि बहुत ज़्यादा मेहनत करथे ये मन, और चाहे वो भोजपुरी इंडस्ट्री हो, चाहे वो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री हो, फिर वहाँ मतलब जो भी है, फिर भी मतलब दोनों जगह पे बहुत ज़्यादा, बोलना चाहिए कि मेहनत बहुत करथे। लाइटमैन, कैमरा दादा, मेकअप दादा, सुबह से उमन भी उठथे, हमन ला रेडी करथे। और तो दोनों सेम है बहुत, मतलब मैं तो ज़्यादातर ये बोलूँ कि सबसे ज़्यादा काम तो ये मन के ज़्यादा रहिथे। हमन तो फिर भी रेस्ट कर लेथन, थोड़ा बहुत हमन ला रेस्ट मिल जाथे, लेकिन ये मन के काम तो जैसे सुबह से शूटिंग स्टार्ट होथे, रात तक जब तक पैकअप नहीं हो जाए तब तक ये मन के काम तो दोनों जगह बराबर है। तो का कुछ मसाला आप मन लगथे कि देखे ल मिलने वाला है ये फिल्म देखे बर जे मन आही ते मन ला? बहुत ज़्यादा एमा मसाला है और बहुत बढ़िया बनत है, काबर कि अभी तक सिर्फ प्यार मोहब्बत के ही चीज़ देखे बर मिले है, लेकिन एमा जैसे कि मैं बताया हूँ कि चार घर के कहानी है। और मतलब ऐसे स्टोरी है कि पहली का है कि सिर्फ छत्तीसगढ़ी लैंग्वेज में ही फिल्म बने हैं। अभी जो ये है, एमा तीन गाना आप मन ला हिंदी में सुने बर मिली, तीन गाना आप मन ला छत्तीसगढ़ी में सुने बर मिली। और एमा थोड़ा हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों मिक्स करके बनाए गए ये फिल्म ला, तो कुछ तो अलग आथे। तोला कौन सा सीन सबसे ज़्यादा पसंद है शूटिंग के दौरान में, मजा आई थी? वैसे तो सारा सीन बहुत बढ़िया है, लेकिन सबसे ज़्यादा अच्छा कौन सा सीन है? अभी मैं कैसे बताऊँ, काबर कि मोला तो सब सीन करके बहुत अच्छा लगिस हे। मतलब एमा मोर जो कैरेक्टर एकदम चुलबुली टाइप के है, पहले शादी से पहले एकदम चुलबुली रहिथों मैं हा, तो घर में मतलब मोर एक छोटा भाई रहिथे, ओकर साथ मतलब मोर अच्छा जमथे, तो वहाँ के सीन मोला सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे। जब मैं कुंवारी में, मतलब जो मैं अपन परिवार मन ला बोल देथों, कर देथों, तो एकदम चुलबुलीपना, बिंदास लड़की, तो वो भी अच्छा रहिस हे। और अभी शादी के बाद जो मोर कैरेक्टर रहिथे, वो थोड़ा सा मतलब दबे दबे से, थोड़ा दुखी टाइप के रहिथे। तो मोला ऐसे लगथे कि शादी के पहले वाली कैरेक्टर मैं ज़्यादा एंजॉय करके, मतलब, मजा करे। ठीक है। तो अब लैंग्वेज जेकर बात करें कि भाषा बोले में, छत्तीसगढ़ी बोले में, डायलॉग वगैरह बोले में पड़त होही? हाँ, तो मैं तो छत्तीसगढ़ से ही हूँ, मतलब बोला जाए कि ऐसे तो मैं हरों देवरिया यूपी से, लेकिन मोर पढ़ाई लिखाई सब जो है छत्तीसगढ़ में हुए है। अच्छा। तो छत्तीसगढ़ी बोले में मोला इतना ज़्यादा दिक्कत नहीं आथे, काबर कि भोजपुरी घर में मम्मी बस बोलथे, तो भोजपुरी बोले में थोड़ा सा प्रॉब्लम आथे मोला, लेकिन छत्तीसगढ़ी थोड़ा बोल लेथों। और हमन का है, घर में भी ज़्यादा छत्तीसगढ़ी हिंदी में बात करथन, तो ऐसे कोनो दिक्कत नहीं है छत्तीसगढ़ी में। मतलब कह सकथन कि ज़्यादा छत्तीसगढ़ी कम भोजपुरी हीरोइन इसी। नहीं, मैं तो स्टार्ट यहीं से करे हूँ। अच्छा। 2018-19 में मैं मिस छत्तीसगढ़ रहे हूँ, मॉडलिंग से स्टार्ट करे हूँ, फिर थोड़ा बहुत गाने वगैरह, एल्बम वगैरह करे हूँ। ओकर बाद कोरोना के बाद से फिर मोर जर्नी स्टार्ट होइस हे धीरे धीरे। अच्छा, तो यहाँ पढ़े हो, मतलब कहाँ पढ़ाई करे हो, कौन से स्कूल में? वैसे तो मैं रहने वाला अहिवारा बस स्टैंड के हरों, अहिवारा नंदिनी माइंस। अच्छा। हाँ, वहाँ के गवर्नमेंट स्कूल से मोर स्कूलिंग होइस हे, कल्याण कॉलेज से मोर कॉलेज कंप्लीट होइस हे। और यहाँ राधाबाई कॉलेज से मैं पोस्ट ग्रेजुएशन मोर कंप्लीट होइस हे। हमर डाहर ले बहुत बहुत शुभकामना है कि अवइया जो आप मन के फिल्म है, वो बहुत दर्शक मन के बहुत प्यार दुलार मिले और दो चार पिक्चर के शूटिंग अउ हमन ला जल्दी देखे ला मिले। बिल्कुल, बिल्कुल मिले आप मन ला। और बहुत अच्छा अच्छा फिल्म अभी मोर आने वाला है। एक दो फिल्म जैसे दिलदार मोर यार होगे, जिंदगी पहाही तोर संग, दूसर फिल्म में मोर एक अउ आने वाला है। तो बहुत जल्द मतलब सीजी में भी दो चार फिल्म मोर आने वाला है। बाकी भोजपुरी तो आना जाना वहाँ तो लगे रहिथे। वो ज़्यादातर मतलब बताओं तो भोजपुरी ज़्यादा करे हों मैं हा। अच्छा। सीजी अभी अभी थोड़ा ज़्यादा मैं मतलब मार्केट में अभी ज़्यादा दिखत हों सीजी में। ठीक है, तो छत्तीसगढ़ में ही दिखते रहें अच्छे से, भोजपुरी में दिखे, कोई दिक्कत नहीं है। काबर कि मोर स्टार्टिंग छत्तीसगढ़ से ही होइस हे, तो मैं खुद चाहत हूँ कि जहाँ से मतलब मोर पहचान बनत हे, जहाँ से मैं भोजपुरी इंडस्ट्री में गए हूँ, तो वहाँ मोर मतलब अच्छे से पहचान बने। काबर कि भोजपुरी करत करत एती मैं थोड़ा सा, अब दोनों जगह मैनेज नहीं हो सके, कभी कभी मतलब डेट के भी इशू हो जाते हैं, लेकिन अब थोड़ा सा मैं टाइम देत हूँ एती भी। तो काफ़ी स्ट्रगल के बाद में तो सीजी करे भी हूँ, तो दो तीन फिल्म मैं कैरेक्टर में करे हूँ। अब जा करके मतलब मैं लीड करत हूँ, तो तो ये तो पहली पिक्चर है लीड रोल में? नहीं, ये मोर दूसर फिल्म है। दूसरा नंबर की पिक्चर। तो अभी तो कह सकते हैं कि हमर छत्तीसगढ़ में कंपटीशन हीरोइन मन के बढ़ गए है। काबर यहाँ अब उड़ीसा से भी हीरोइन आ गई, भोजपुरी से भी आ जाते, है ना, और बीच में मुंबई से घलो हीरोइन आ गई है, है ना, और कलकत्ता से तो हावे ही। तो नहीं लगे कि हीरोइन मन के लिए यहाँ जबरदस्त कंपटीशन है छत्तीसगढ़ में? हाँ, और बहुत मज़ा भी आथे मोला कि चलो कंपटीशन है, जहाँ कंपटीशन होथे वहाँ पे काम करने में ज़्यादा एक्साइटेड रहिथों मैं, बहुत मज़ा आथे मोला। अच्छा है, सब ला आगे बढ़ना चाहिए, चाहे वो मुंबई के हो, चाहे उड़ीसा हो, चाहे जहाँ के भी हो। देखिए, जेकर अंदर टैलेंट है, ओला फिर कोई नहीं रोक सके। तो मोर अंदर ऐसे कोनो दिक्कत नहीं है, सब अपन अपन जगह में अपन अपन किस्मत लेकर के आथे। और अच्छे बात है, हर कोई मेहनत करके आथे इंडस्ट्री में। तो मैं चाहता हूँ कि हर एक हीरोइन, हर एक आर्टिस्ट आगे बढ़े। ठीक, बहुत बहुत धन्यवाद, जोहार। मिलबो आप मन के संग पिक्चर में। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो आप सब मन देखे भी कैसे चलत हे शूटिंग, और शूटिंग के साथ साथ आप मन ये फिल्म के जो टेक्नीशियन है, जो कलाकार है, तेकर मन से बातचीत सुने हो। तो आप मन बने रहो ये चैनल में, और जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर लो, ताकि हमन अउ आप मन ला इसने फिल्म के शूटिंग और साथ साथ हमन आप मन ला एक आध दिन जो है शूटिंग के बाद जो हम पोस्ट प्रोडक्शन होथे, वो स्टूडियो में घलो आप मन ला दिखाए बर लेगबो। तो अब मिलथन अउ कोनो दूसरा फिल्म के शूटिंग के लिए, तब तक के लिए जय जोहार।